भैया आज हम जौन बात रहुरा सबके बतावत तानी वो एक घर के ना अपना पूरा संसार के बात बा भैया। बात कुछ ये तरह से बा कि एगो माई अपना बेटी के जन्म दे दिए तो ओकरा परिवार के लोग ना खुश होती तरह तरह के ताना मारता भैया। यहाँ तक जौन ओकर जीवन साथी बा वो भी दारू पी के ओकरा के मारता। केहू के कोनो फिक्र नहीं खे कि वो माई के कितना कष्ट बा। जौना माई से हमनी के अस्तित्व बा तो वो माई अपना माई से कहत का दिया। के लागही सुतालिए माई पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। हमरो के लागही सुतालिए माई पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। रोज रोज दारू पी के आवत कई रात से सासू मारता ना देवर मारता नीलात से। रोज रोज दारू पी के आवत कई रात से सासू मारता ना देवर मारता नीलात से। तू ही बताव कहवा हम चल जाई पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। जनमावल माई कवन कसूर बा जे रहल आपन पहिले उहे माई दूर बा। बेटी जनमावल माई कवन कसूर बा जे रहल आपन पहिले उहे माई दूर बा। ही रहलू बेटी के हो रहे तो हर माई पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई। माई बात तन बतलाई रखी न सुन रही भाई के कलाई। पूछतानी बात माई तन बतलाई राखी बिन सुन रही भाई के कलाई। छोटा ध के मारस घरावा में घिसियाई
पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई, पिंकिया के पापा रोजे करिले पिटाई, पिंकिया के